महाभारत अनुशासन पर्वांतर्गत श्री विष्णु सहस्रनाम स्तोत्रम जहाँकि संस्कृत रही तार ओडिया पद्य रूपांतर करी गाउछन्ति विभूतिभूषण मिश्र। अथ श्री विष्णु सहस्रनाम स्तोत्रम ओडिया। श्री वैशंपायन उवाच समस्त प्रकारे धर्मर संपूर्ण नियम रहस्य शुणी शांतनु पुत्र भीष्मଙ୍କୁ पूछा कले राजा युधिष्ठिर पुणी। श्री युधिष्ठिर उवाच किए से देवता जनक अटंती एहि सारा जगतरे एकमात्र जिए परम आश्रय दियंती एहि लोकरे जहाँकु दर्शन कला परे दूर हुई अविद्या दोष सकल करम होई जाए क्षीण संशय हुई नष्ट बाह्य तथा आंतरिक भावे केउ देवतांकर पूजन केउ देवतांक गुण कीर्तन जनर करे कल्याण समस्त धर्मरु काहाकु आपण मानती परम श्रेष्ठ काहार जपरे होई थाए जीव भवबंधनरु मुक्त। श्री विष्णुवाच जगतर स्वामी ब्रह्मा आदि देवगणकर जे देवता स्थावर जंगम रूपी संसारर हर्ताकर्ता जे विधाता क्षर अक्षररु श्रेष्ठ सेहि प्रभु अनंत पुरुषोत्तम तांकरी सहस्र नामर पठने त्रिताप हुए खंडन सेहि जे पुरुष विनाश रहित करी तांक पूजा ध्यान ता सहिते तांक सहस्र नामर स्तुति करे जेहु जन होई भक्ति युक्त श्रद्धार सहित करे तांकु नमस्कार समस्त दुखरु मुक्ति मिले ताकु शुण बाबू युधिष्ठिर। समस्त लोकर महेश्वर विष्णु अटंती सर्वव्यापक जन्म वृद्धि अपक्षय मृत्यु आदि षड विकार रहित शपथ लोकर अध्यक्ष से देव निये जे तांकरी नाम से भाग्यवानर दुख कष्ट जेते होई थाए उपशम सर्वधर्मज्ञ ब्रह्मण्य से ठाकुर कीर्ति जे बढ़ाई थांती जहाँको निकटु समग्र भूतर होई थाए उत्पत्ति सारा संसारर कारण रूपी से संपूर्ण लोकर नाथ तांकरी नाम गायने मनीषर चाली जाए सबु दुख विधि स्वरूपी धर्म सबु मध्यरु एही एका श्रेष्ठ धर्म एही धर्म को मु श्रेष्ठ मानु अछि आहे धर्मराज शुण मनुष्यर हृद कमले बसंती प्रभु कमल नयन भक्ति रे तांकरी गुण कीर्तन करिबा उचित जान परम तेज से परम तपसे से परम परायण से परम ब्रह्म समस्त प्राणी परम गति जान पवित्र मध्य जे परम पवित्र मंगल ठारु मंगल देवंग जे देव अविनाशी पिता सचराचर प्राणीर कल्पर आदि रे जहाँकर ठारु सबु भूतर उत्पत्ति जुगारंभ हेले महाप्रलय पुणी लीन होई जानती से लोक प्रधान जगतर स्वामी पूज्य विष्णु भगवान पाप भय नाशी विष्णुंक सहस्र नाम को मो ठारु शुण जेउ नाम सबु गुण रहे तुरु होई अछि प्रकटित तहिर मध्यरु प्रख्यात जे नाम करिबी मु उच्चारित ऋषि मुनि जने भागवत ग्रंथे गाइछन्ति जेते नाम पुरुषार्थ सिद्धि सकाशे से सबु नाम करुछि बखाण। अथ श्री विष्णु सहस्रनाम स्तुति भीष्मवाच नमस्ते नमस्ते विश्व विष्णु बसत्कार भूत भविष्यत वर्तमान ठाकुर भूतकृत भूतभृत भावभूत आत्मा भूत भावन भूतात्मा प्रभु परमात्मा मुक्त पुरुष मानकर परम गति क्षेत्र क्षेत्र ज्ञाता व्यय पुरुष साखी जोग जोग बेता नेता केशव श्रीमान नरसिंह बपु पुरुषेश्वर प्रधान सर्व सर्व शिव स्थाणु हे पुरुषोत्तम भूतादि निधिर व्यय संभव भावन भर्ता प्रभु प्रभव ईश्वर महासन स्वयंभू समूह आदित्य अनादि निधन धाता विधाता उत्तम धातु पुष्कराख्य
পদ্মনাভ প্রমেয় মনু হৃষিকেশ অমর প্রভু বিশ্বকর্মা ত্বষ্টা স্তবিষ্ট স্থবির ধ্রুব অগ্রাহ্য কৃষ্ণ এশাশ্বত লোহিতাক্ষ প্রচোদন তিনি দিগধাম প্রভূত পবিত্র প্রাণ মঙ্গল পরম জ্যেষ্ঠ শ্রেষ্ঠ প্রজাপতি শ্রী মধুসূদন হিরণ্য গর্ভ ভূগর্ভ প্রাণদ ঈশান ঈশ্বর বিক্রমী ধর্মী মাধব বিক্রম মেধাবী কৃতজ্ঞ দুরাধর্ষ অনুত্তম ক্রমকৃতি আত্মমান সুরেশ শরণ সর্ববিশ্বরেতা প্রত্যয় সর্বদর্শন প্রজাভব অহব্যাଳ অজ সম্বৎসর সিদ্ধ সিদ্ধি সর্বাদি অচ্যুত সর্বেশ্বর বৃষাগোপী অমেয়াত্ম অসম্মিত সত্য বসু বসু মনা সর্বযোগ বিনিশ্রুত সমাত্মা সমমোঘ হে পুণ্ডরীকাক্ষ বৃষকর্মা বৃষাকৃতি রুদ্র মহাতপ বহু শিরা বভ্রু বিশ্ব যোনি জনার্দন শাশ্বস্তাণু অমৃত হে সর্ব বিদ্বান বরারোহা শুচি শ্রবা বেদ বেদ জ্ঞাতা সর্বব্যাপী অব্যঙ্গ বেদাঙ্গ বেদ বেত্তা বিশ্বক্সেন কবি লোকাধ্যক্ষ সুরাধ্যক্ষ ধর্মাধ্যক্ষ কৃতাকৃত জেতা চতুর্দংশ্র চতুরাত্মা চতুর্ভুজ আহে চতুর্ভুজ ভ্রাজিষ্ণু ভোজন ভুক্ত হে জগদাদিজ সহিষ্ণু অনঘ বিজয় ব্রহ্মাণ্ড জনি পুনর্বসু উপেন্দ্র হে প্রাংশু ত্রিবিক্রমী অমোঘ সূচি উর্জিত অতীন্দ্র বামন সংগ্রহ স্বর্গশ্রুতাত্মা যম হে নিয়ম বেদ্য বৈদ্য সদাযোগী মাধব বিরহা মধু অতীন্দ্রিয় মহামায় মোহসাহা মহাবল মহাবুদ্ধি শ্রীমান মহাশক্তি মহাবীর্য অনির্দেশ্য বপু মহাদ্বিতী অমেয়াত্মা মহাদ্রিধারক মহেশ্বাস মহিভর্তা অনিরুদ্ধ প্রভু শ্রীনিবাস সত্যগতি সুরানন্দ গোবিন্দ দমন গোবিন্দাম্পতি মরিচি হংস হে সুবর্ণ ভুজগোত্তম হিরণ্য নাভ পদ্মনাভ সুতপা হে প্রজাপতি সর্বদ্রষ্টা সিংহ অমৃত্যু সন্ধাতা স্থির অজ সন্ধিমান বিশ্রুতাত্মা সুরারিহা শাস্তা দুর্মষণ গুরু গুরুতম সত্য সত্য পরাক্রম বাচস্পতি উদারধি সগ্বি শ্রেষ্ঠ ধাম নিমিষ নিমিষ ন্যায় নেতা শ্রীমান অগ্রণী গ্রামণী বিশ্ব আত্মা সমীরণ সহস্রমূর্ধা সহস্রপাদ সহস্রাক্ষ আবর্তন নিবৃত্তাত্মা অহসংবর্তক সংবৃত্ত সংপ্রমর্দন বহ্নিধরাধর অনিল হে সুপ্রসাদ প্রসন্নাত্মা নর বিশ্বধারী বিশ্বভোগী বিভু নারায়ণ সৎকর্তা সৎকৃত সাধু জন্ম সূচিমান অসংখ্যেয় প্রেমে আত্মা সর্ববিশিষ্ট শিষ্টকৃত সিদ্ধার্থ সিদ্ধিদ সিদ্ধ সংকল্প বৃষাহি বৃষভ বিষ্ণু হে সিদ্ধি সাধন বৃষপর্বা বৃষধর বৃদ্ধি বর্ধমান বিবিক্ত শ্রুতি সাগর সুভুজ দুর্ধর মহেন্দ্র বসুধ বসু নৈক রূপধর বাগ্মী বৃহৎ রূপসী বিভীষ্ট প্রকাশন ওজতেয় দ্বিতীধর রুদ্ধ প্রতাপন ভাস্কর দ্বিতীয় চন্দ্রাংশু মন্ত্র স্রষ্টাক্ষর অমৃতাংশুদ্ভব ভানু সর্বসুরেশ্বর প্রকাশাত্মা শাশ্ববিন্দু সত্য ধর্ম বল ঔষধ জগত সেতু কামহা অনল ভূত ভব্য ভবনাথ পবন পাবন কাম কাম প্রদকান্ত প্রভু মহাসন কামকৃত যুগাধিকৃত চতুর্যুগাবর্ত নৈক মায়াধর দৃশ্য ব্যক্ত রূপ সহস্রজিৎ অনন্তজিৎ ইষ্ট বিশিষ্ট মহিধর বিশ্ববাহু শিখণ্ডী শ্রেষ্ঠ ক্রোধহা ক্রোধকুৎকর্তা নহুষ বৃষ অচ্যুত প্রথিত প্রাণ জীবনদায়ক বাসবানুজ হে জল নিধি অধিষ্ঠান অপরমত্ত প্রতিষ্ঠিত সমীর বাহন স্কন্দ স্কন্দধর ধৈর্যবর প্রদায়ক বাসুদেব বৃহদ্ভানু তারণ অশোক আদিদেব পুরন্দর গৌরী আদিদেব পুরন্দর সৌরী জনেশ্বর অনুকূল শতাবর্ত তার সুর বীর পদ্মী পদ্ম নিবেক্ষণ রুদ্ধ পদ্মনাভ অরবিন্দাক্ষ পদ্ম গর্ভ গরুড় ধ্বজ শৈরভৃত মহর্দি বিশাল নয়ন বুদ্ধাত্ম অতুল সর্বলক্ষণ লক্ষণ্য সদা লক্ষ্মী মানসহ সমযজ্ঞ ভীম সরব হবির হরি বিক্ষর বেগবান সমিতিঞ্জয় রোহিত মার্গ দামোদর মহাভাগ অমিতাসন হেতু মহিধর উদ্ধব ক্ষবণ দেব শ্রীগর্ভ কରଣ কর্তা বিকর্তা কারণ গুপ্ত হে গহন পরম ঈশ্বর ব্যবসায় ব্যবস্থান তুষ্টপুষ্ট শুভেক্ষণ স্থান দশং স্থান
ध्रुव परधि परम स्पष्ट मार्ग नेय राम विरज नय हे अनय शक्तिमतां श्रेष्ठ धर्म धर्म विदुतम वैकुंठ पुरुष वीर प्रणव पवन प्राण प्राण प्रद पृथु व्याप्त शत्रुघ्न हिरण्यगर्भ अध्यक्ष हे सुदर्शन ऋतुकाल परमेष्टि उग्र परिग्रह संवत्सर विश्व दक्षिण विश्राम स्पृह दक्ष विस्तार स्थावर स्थाणु हे प्रमाण अर्थ अनर्थ बीजम व्यय महाधन महाकोश महाभोग अनिर्विण्य स्तविष्ट धर्मजूप महामख हे क्षम नक्षत्र निमि नक्षत्री क्षाम समीहन यज्ञ इज महेज्य सत्पुरुष रक्षण क्रतु शतांगति सर्वज्ञ ज्ञान उत्तम सर्वदर्शी विमुक्तात्मा सुब्रत हे सूक्ष्म सुमुख सुघोष सुहृत बसी मनोहर स्वापन स्ववश व्यापी बत्सर वत्सल जित क्रोध वीर बाहु सुख प्रदायक विदारण अनेकात्मा नैक कर्म कृत रत्नगर्भ धनेश्वर धर्म रक्षा कर धर्मकृत धर्मी सत्य सत्क्षर अक्षर अभिज्ञाता सहस्रांशु हे कृत लक्षण विधाता गोवस्थी नेमि सिंह पुरातन आदिदेव महादेव भूत महेश्वर सत्वस्त देवेश देव भृतगुरु उत्तर गुप्ता गोपति ज्ञानगम्य भूरि दक्षिण शैरभूत भूत भोक्ता कपीन्द्र राम सोमप अमृतप सोम पुरुषोत्तम पुरुजित सत्यसंध विनय लक्षण जय दशारह कुलीन हे सात्विकपति जीव अमित विक्रम विनयता साखी अम्भोनिधि अनंतात्मा अंतक मुकुंद मोह दधिशय अज महारह स्वाभाव्य जिता मित्र आनंद स्वरूप प्रमोदन नंद सत्य धर्मानंदन त्रिविक्रम महर्षि कपिलाचार्य कृतज्ञ त्रिपद मेदिनीपति त्रिदशा दक्ष महाशृंग कृतांतकृत गुह्य महावराह सुषेण कनकांगदी गोविंद गभीर गहन गुप्त चक्र गदाधर संकर्षण चित बेधा स्वांग कृष्ण दृढ़ वरुण अजित वारुण वृक्ष हे महामना पुष्कराख्य भगवान भगहा आनंदी ज्योतिरादित्य वनमाली हलायुध सहिष्णु आदित्य गति सत्तम सुधन्मा सर्वदृग व्यास खंड परशु दारुण हे द्रविण प्रद दिविश्रुक त्रिसामा वाच स्वतिर निज सामग साम निर्वाण भेषज भिषक संन्यास कृत समनिष्ठा परायण शांत शांति शांति दशुभांग गोपति गोहित कुबले शय कुमुद स्रष्टा वृष भाख्य वृष प्रिय गुप्ता शिव सवख्या श्रीवास अनिवर्ति निवृत्तात्मा सिद्ध श्रीनिवास संक्षेप्ता क्षेमकृत शिव सीमंत प्रवर श्रीपति श्रीशशिनिधि श्रीधर श्रीकर श्रीविभावन श्रीमान लोकत्रयाशय स्वच्छ स्वंग सदानंद विजितात्मा श्रेय अभिधेयात्मा सत्कीर्ति ज्योतिर्गणेश्वर संशय रहित नंदी हे शाश्वत स्थिर उदीर्ण सर्वस्तचक्षु अनिशभूषण भूषय भूति विशोक शोक विनाशन अर्चिष्मान अर्चित कुंभ अमित विक्रम विशुद्धात्मा विशोधन केशव प्रद्युम्न अनिरुद्ध प्रतिरथ केशिहावीर काल नेमि निहा सौरी सुरजनेश्वर तिलोकात्मा तिलोकेश हरि कामपाल कामदेव कामिकांत कृताग्रम वीर अनिदेश विष्णु वीर धनंजय अनंत ब्रह्मण्य ब्रह्म कृत ब्राह्मण प्रिय ब्रह्मा ब्रह्म ब्रह्मवेत्ता ब्रह्म विवर्धन ब्रह्मज्ञ ब्रह्मी ब्राह्मण महावेगवान महाकर्मा महातेजा महाउरंगम महाक्रतु महायज्ञ महाजजमान महाहविस्तव्यस्तव प्रिय स्तोत्र स्तुति स्तोतारण प्रिय पुण्य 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 कीर्ति अनामय पुरोहिता सर्वतीर्थ कर मनोजव वसुरेता वसुप्रद कर वसुप्रद वासुदेव वसु वसुमना हवि सद्गति संस्कृति सत्यपरायणा सद्भूति सुरसेन सत्ता हे जादव श्रेष्ठ सन्निवास सुजामुन दर्पप्रद द्रुप्त सर्वासु नीलय वासुदेव भूतावास अनल दर्पहा दुर्धर अपराजित
ବିଶ୍ୱମୂର୍ତ୍ତିର୍ମହାମୂର୍ତ୍ତି ଦୀପ୍ତ ମୂର୍ତ୍ତିମାନ ଅନେକ ମୂର୍ତ୍ତିଧର ଅବ୍ୟକ୍ତ ଶତାନନ ଏକ ନୈକ ଶତ ମୂର୍ତ୍ତି ପଦ ନୂତମ ସବ କହ କିମ୍ ଯତ ତତ ସୁବର୍ଣ୍ଣ ବରଣ ଲୋକବନ୍ଧୁ ଲୋକନାଥ ଭଗତ ବସଳ ହେମାଙ୍ଗ ବରାଙ୍ଗ ଘୃତାସି ଚଳ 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 ଚନ୍ଦନାଙ୍ଗଦି ମାଧବ ବୀରଭା ବିଷମ ଅମାନି ମାନଦ ମାନ୍ୟ ଲୋକସ୍ୱାମୀ ଶୂନ୍ୟ ତ୍ରିଲୋକଧାରୀ ସୁମେଧା ଧନ୍ୟ ଧରାଧର ମେଧ ଜନ୍ମା ସତ୍ୟ ମେଧା ମହାଦ୍ୱିତୀଧର ଅମୂର୍ତ୍ତିମାନ ବ୍ୟଗ୍ର ସର୍ବଶସ୍ତ୍ରଭୃତାମ୍ବର ନୈକ ଶୃଙ୍ଗ ଗଦାଗ୍ରଜ ତେଜ ବୃଷ୍ଟି କର ପ୍ରଗ୍ରହ ନିଗ୍ରହ ଚତୁର୍ବାହୁ ଚତୁର୍ମୂର୍ତ୍ତି ଚତୁର୍ବିହ ଚତୁରାତ୍ମା ଶ୍ରେଷ୍ଠ ଚତୁର୍ଗତି ଚତୁର୍ଭାବ ଚତୁର୍ବେଦ ବେତ୍ତା ଏକପାଦ ଦୁର୍ଜୟ ଦୁରତିକ୍ରମ ଦୁର୍ଗମ ଦୁର୍ଲଭ ସମାବର୍ତ୍ତ ନିବୃତ୍ତାତ୍ମା ଇନ୍ଦ୍ର କର୍ମା ଦୁରାବାସ ଦୁରାରିହା ଦୁର୍ଗ ମହାକର୍ମା ଶୁଭାଙ୍ଗ ଲୋକସାରଙ୍ଗ ତନ୍ତୁ ବିବର୍ଦ୍ଧନ ସୁତନ୍ତୁ କୃତକର୍ମା ହେ ସୁନ୍ଦର ସୁଲୋଚନ କୃତାଗମ ବାଜସନ ସୁନ୍ଦର ଉଦ୍ଭବ ଜୟନ୍ତ ସର୍ବବିଜୟୀ ଅର୍କ ରତ୍ନ ନାଭ ଶୃଙ୍ଗୀ ସୁବର୍ଣ୍ଣ ବିନ୍ଦୁ ଅକ୍ଷଭ୍ୟ ମହାହ୍ରଦ ମହାଗର୍ଭ ମହାଭୂତ ମହାନିଧି କୁନ୍ଦ ସର୍ବବାଗୀଶ୍ୱରେଶ୍ୱର କୁମୁଦ କୁନ୍ଦର ପର୍ଜନ୍ୟ ପାବନ ଅମୃତ ବପୁ ଅନିଳ ଅମୃତାସ ସର୍ବଜ୍ଞ ସିଦ୍ଧ ସର୍ବତୋମୁଖ ସୁଲଭ ସୁବ୍ରତ ନିଗ୍ରୋଧ ସ୍ୱସ୍ଥ ବୃକ୍ଷ ଶତ୍ରୁଜିତ ଶତ୍ରୁତାପନ ଆହେ ଉଦୁମ୍ବର ଚାଣୁରାନ୍ଧ୍ର ନିଷୂଦନ ଭୟଭୀତ କର ସହସ୍ରଷ୍ଟି ସପ୍ତଜିହ ଶପଥ ବାହନ ସପ୍ତୈଧା ଅମୂର୍ତ୍ତି ଅଚିନ୍ତ୍ୟ ଭୟନାଶନ ଅଣୁ ବୃହତ୍ କୁଶସ୍ଥୂଳ ଅନଘ ମହାନ ଅଧୃତ ସ୍ୱଧୃତ ସ୍ୱାସ୍ୟ ଗୁଣଭୃଦ ନିର୍ଗୁଣ ପ୍ରାଗବଂଶ ବଂଶବର୍ଦ୍ଧନ ଭାରଭୃତ କଥିତ ଆଶ୍ରମ ସର୍ବକାମଦ ଯୋଗୀ ଯୋଗୀଶ ଶ୍ରମଣ କ୍ଷାମ ସୁପନ୍ନ ହେ ବାୟୁ ବାହନ ହୁତଭକ୍ଷଣ ବିଭୁ ରବି ରବି ଲୋଚନ ଧନୁର୍ଧର ଧନୁର୍ବେଦ ଦଣ୍ଡ ଦମୟିତା ଦମ ପରାଜିତ ସର୍ବସହ ନିୟନ୍ତା ଅନିୟମ ଅଜମ ସାତ୍ବିକ ସତ୍ୱବାନ ପ୍ରିୟାହର ପ୍ରିୟକୃତ ସତ୍ୟଧର୍ମ ପରାୟଣ ଅଭିପ୍ରାୟ ସୁରୁଚି ପ୍ରୀତିବର୍ଦ୍ଧନ ବିହାୟସ ଗତି ଜ୍ୟୋତି ସତ୍ୟ ବିରୋଚନ ସୂର୍ଯ୍ୟ ସବିତା ଅନନ୍ତ ହୁତ ଭୁକ୍ ନୈକଜ ଅନିର୍ବିନ୍ନ ସଦାମର୍ଷି ଅଦ୍ଭୁତ ଅଗ୍ରଜ ସନାଥ ସୁଖପ୍ରଦ ଭୋକ୍ତା ଲୋକ ଅଧିଷ୍ଠାନ କପି କପିଳ ବ୍ୟୟ ସନାତନ ତମ ସ୍ୱସ୍ତି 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 କୃତ ସ୍ୱସ୍ତି ଦକ୍ଷିଣ ସ୍ୱସ୍ତି ଭୁକ୍ ଅରଦ୍ର ଚକ୍ରୀ ଉର୍ଜିତ ଶାସନ ବିକ୍ରମୀ କୁଣ୍ଡଳୀ ଶବ୍ଦାତିଗ ଶବ୍ଦ ସହ ଶିଶିର ସର୍ବରିକର ଦକ୍ଷବିତ ଭୟ ଅକ୍ରୁର ପେଷଳ ବିଦ୍ୱତ୍ତମ ହେ ଦକ୍ଷିଣ କ୍ଷମିଣାମ୍ବର ହେ ପୁଣ୍ୟ ଶ୍ରବଣ କୀର୍ତ୍ତନ ଉତ୍ତାରଣ ଦୁଷ୍କୃତିହା ଦୁଃସ୍ୱପ୍ନ ନାଶନ ପୁଣ୍ୟ ବିରହା ସନ୍ଥ ଗଦାଧର ରକ୍ଷଣ ପର୍ଯ୍ୟବସ୍ଥିତ ଅନନ୍ତ ଶ୍ରୀ ଅନନ୍ତ ରୂପ ଜିତ ମନ୍ୟ ଭୟାପହ ବିଦିଶ ବ୍ୟାଦିଶ ଚତୁରସ୍ର ଗଭୀରାତ୍ମା ଅନାଦି କାରଣ ପୂର୍ବବଦିଶ ଲକ୍ଷ୍ମୀ ସୁବୀର ଜନନ ଜନ ଜନ୍ମାଦି ରୁଚିରାଙ୍ଗଦ ପ୍ରଜାଗର ଭୀମ ଭୀମ ପରାକ୍ରମ ସତ୍ୟପଥାଚାର ଆଧାର ନିଳୟ ଧାତା ଜୀବନ ପଣ ପୁଷ୍ପହାସ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱଗ ପ୍ରଣବ ପରମାଣ ପ୍ରାଣଭୃତ ପ୍ରାଣ ନିଳୟ ପ୍ରାଣ ଜୀବନ ଜନ୍ମ ମୃତ୍ୟୁଜରାତିଗ ତତ୍ତ୍ୱ ଜ୍ଞାନ ଭୂର୍ଭୁବ ସ୍ୱରୂପ ଏକ ଆତ୍ମା ଯଜ୍ଞପତି ସବିତା ପ୍ରପିତାମହ ତାର ଯଜ୍ଞ କୃତି ଯଜ୍ଞ ଯଜ୍ୱା ଯଜ୍ଞାଙ୍ଗ ଯଜ୍ଞୀ ଯଜ୍ଞ ବାହନ ଯଜ୍ଞଭୃତ ଯଜ୍ଞ ଭୋକ୍ତା ହେ ଯଜ୍ଞ ସାଧନ ଯଜ୍ଞାନ୍ତକୃତ ଯଜ୍ଞ ଗୁହ୍ୟ ଅନ୍ନ ଅନ୍ନ ଭୋକ୍ତା ଆତ୍ମଜନୀ ସ୍ୱୟଂଜାତ ସୃଷ୍ଟିରଚୟିତା ବୈଖାନ ସାମଗାୟନ ଦେବକୀ ନନ୍ଦନ କ୍ଷିତିଶ ଶଙ୍ଖ ଭୃଚକ୍ରୀ ପାତକ ନାଶନ ସାରଙ୍ଗ ଧନ୍ମା ରଥାଙ୍ଗ ପାଣି ପ୍ରାଣ ପ୍ରଦ ନନ୍ଦକୀ ଅକ୍ଷଭ୍ୟ ସର୍ବପ୍ରହରଣାୟୁଧ ବିଷ୍ଣୁଙ୍କ ସହସ୍ରନାମ ଅମୃତ ସମାନ ସର୍ବପ୍ରହରଣାୟୁଧ ନାମେ ଯେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସପ୍ତଲୋକର ଅଧ୍ୟକ୍ଷ ବିଷ୍ଣୁ ସର୍ବବ୍ୟାପୀ ଯାହାଙ୍କ ଠାରୁ ସମସ୍ତ ଭୂତର ଉତ୍ପତ୍ତି ଜଗତର ସ୍ୱାମୀ ଦେବ ଗଣଙ୍କ ସେ ଦେବ କ୍ଷର ଅକ୍ଷରରୁ ଶ୍ରେଷ୍ଠ
हरिपद्मनाभ जन्म बुद्धि अपक्षय मृत्यादि रहित सर्वधर्मज्ञ ब्रह्मण्य प्रभु जगन्नाथ सारा संसार कारण संपूर्ण ठाकुर प्राणीर हृद कमले निवास तांकर पवित्र मध्यरे सही परम पवित्र परम ब्रह्म परम तेज परम तप विष्णुंग सहस्र नाम श्रवण गायन सबु धर्म मानकरू ए जे श्रेष्ठ धर्म फलश्रुति श्रवणे पठने विष्णुंग सहस्र नाम इह लोक परलोक हुए जे उत्तम परम ब्रह्म ब्राह्मण को हुअन्ति प्रापत क्षत्रिय युद्धे विजयी हुई अवश्य व्यापार रे धन पाई थाए वैश्य जन अनेक सुख समृद्धि पाए शूद्र जन धर्मार्थी पाए धर्म अर्थार्थी अर्थ पाए भोग चाहिवा व्यक्ति को भोग मिली थाए प्रजा चाहूथिबा जने प्रजा मिली थाई रोगातुर प्राणी रजे रोग क्षय जाई मुक्त हुए प्राणी पड़िथिले बंधन रे जन्म मृत्यु व्याधि भय चाली जाए दूरे स्नान करी शुचिमंत होई प्रत्युषरे विष्णुଙ୍କ ध्यान करिण ଏହା ପାଠ କଲେ ମିଳଇ ଅନେକ ଯଶ କଲ୍ୟାଣ କିରତି ଜାତିରେ ମହତ୍ଵ ପାଏ ବଢ଼ଇ ସମ୍ପତ୍ତି ତେଜ ବଳ ବୀର୍ଯ୍ୟ ବୃଦ୍ଧି ହୋଇ ତାହାର ସର୍ବଗୁଣ ସମ୍ପନ୍ନରେ ଦିଶଇ ସୁନ୍ଦର ପୁରୁଷୋତ୍ତମଙ୍କ ପୁଣ୍ୟାତ୍ମା ଭକ୍ତ ଗଣର କେବେ ଆସେ ନାହିଁ ଲୋଭ ରାଗ ଅହଙ୍କାର ସ୍ୱର୍ଗ ସୂର୍ଯ୍ୟ ଚନ୍ଦ୍ରମା ନକ୍ଷତ୍ର ଦଶ ଦିଗ ଆକାଶ ପୃଥିବୀ ତଟିନୀ ସାଗର ହ୍ରଦ ବାସୁଦେବଙ୍କର ବୀର୍ଯ୍ୟ ହୋଇଛି ଧାରଣ ସଚରାଚର ଜଗତ କୃଷ୍ଣଙ୍କ ଅଧୀନ ମନ ବୁଦ୍ଧି ଦେହ ଆତ୍ମା ତେଜ ବଳ ଧୈର୍ଯ୍ୟ ସବୁ ବାସୁଦେବଙ୍କର ରୂପ କହେ ବେଦ ଋଷି ପିତର ଦେବତା ପଞ୍ଚ ମହାଭୂତ ବିଷ୍ଣୁଙ୍କ ଠାରୁ ସକଳ ହୋଇଛି ସମ୍ଭୂତ ଯୋଗ ସାଂଖ୍ୟ ବିଦ୍ୟା ଶିଳ୍ପ ବେଦ ଶାସ୍ତ୍ର ଜ୍ଞାନ ଏସବୁ ବିଷ୍ଣୁଙ୍କ ଠାରୁ ହୋଇଛି ଉତ୍ପନ୍ନ ତ୍ରିଲୋକେ ବ୍ୟାପୀ ସମସ୍ତ ଭୋଗ ସେ କରନ୍ତି ସୃଷ୍ଟି କରି ପାଳି ପୁଣି ସଂହାର କରନ୍ତି ବିଷ୍ଣୁଙ୍କର ଭଜନେ ଯେ ଥାଏ ସଦାରତ ସୁଖ ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ ମିଳେ ପାଏ ନା ସେ କଷ୍ଟ ଶ୍ରଦ୍ଧା ଭକ୍ତି ଭାବ ରଖି ଯେ ବଣ ପୁରୁଷ ନିତ୍ୟ ପାଠ କରେ ନାମ ବିଷ୍ଣୁଙ୍କ ସହସ୍ର ସକଳ ପାପ ସଙ୍କଟ ହୋଇ ମୋଚନ शुद्ध होई जाए ताहार अंतकरण वासुदेव आश्रित जय विष्णु परायण कदापि अशुभ तार हुए नाही जान अमृत टूसार विष्णु सहस्र नाम लेखाई देले गीतरे प्रभु नारायण साधु विज्ञ जन माने न धरिब दोष ए विभूति दिन तुम दासंकर दास साधु विज्ञ जन माने न धरिब दोष ए विभूति दिन तुम दासंकर दास श्री विष्णु सहस्र नाम ओडिया पद्य रूपांतर संपूर्ण भीमेश्या विरणे भंगुम्र भीमति भ्रम यदि शुद्धम व शुद्धम वा मम दोषो न विद्यते ओं विष्णवे नमः।